ज्वजलपा, व नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति WDB अर्थात् व नेवाः अर्गनाइजेसनया डेली ब्रोडकास्ट स्वयाच्वनादीपिं सकसित लसकुस यानाच्वना। जि सिल्भिया। WDB ज्याझ्वः थौंया ज्याझ्वः च्यासः व 61खःगु संस्करण खः। थौं नेपाल संवत् 1144 दँ थिंलाथ्व पारु ख्वाः धाःसा थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः झीसं वातावरण व जलवायु विषयवस्तुस ताःई न्ह्यवंनिसें हे थःगु चिन्तन तयाच्वना झायाच्वनादीम्ह च्वमि भाजु पूर्ण एन रञ्जितकारजुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। वय्कःया विषयवस्तुया आपाः यानाः वय्कलं जलवायु लिसें वातावरणय् यक्व हे च्वसा न्ह्याका वयाच्वनादीगु दु। अझ नं धायेगु खःसा वय्कलं 150ल्याक लेख रचना पिकानाच्वनादीगु दु धाःसा थुथाय् वय्कः नेपाल विकली वय्कलं मदिक्क हे च्वनादीगु दु। विशेष यानाः वय्कलं याना वयाच्वनादीगु थुगु पति विषयवस्तुयात कयाः थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थ्व ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेज पाखें आः थ्व इलय् लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा जुम पाखें नं लाइभ जुयाच्वंगु जुल। सुनानं थौंया पाहां भाजुलिसे न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा जुमय् स्वानाच्वनादीपिन्सं लिपा ल्हाः ल्हुनादी फइ। अथे हे फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादीत इनाप यानाच्वना। दकलय् न्हापालाक हनेबहःम्ह पाहां भाजु पूर्ण दाइयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। छिगु पति माइक अन यानादी मानि। म्युट। जि पूर्ण रञ्जितकार। जिगु पुरा नां पूर्ण नारायण रञ्जितकार खः, तर जिं अप्वः हे पूर्ण रञ्जितकार च्वयेगु खः। अंग्रेजी भाषां अप्वः च्वयेगु कारणं पूर्ण एन डट रञ्जितकार च्वयेगु खः। जि नेवाः भाषा, नेपाल भाषा आन्दोलन लिसें नं छुं समय न्हापा धायेबलय् आः थ्व 45 दँ न्ह्यःया जक खँ जुल। जि छिकपिं लिसें तुं, लिसें लिसें नं जुया आः चाहिँ भचा तपाःगु खः। जि नेवाः भाय् थ्वं जक मखु, अंग्रेजी भाषां नं नेवाः भाय् विषय, नेवाःपिनिगु विषय च्वयेमाः धइगु जिगु मान्यता खः। अनं सरे जुजुं जुजुं वनाः जि क्लाइमेट चेन्ज, इन्भाइरोमेन्ट, इलेक्ट्रिक भेहिकल सम्बन्धी खँयात कयाः च्वयेगु पति ज्या यानाच्वना। जि अंग्रेजी भाषां हे च्वयाच्वनागु दु, ताःतत लगातार हे च्वयाच्वनागु दु। अले लिपा वयाः चाहिँ जिं अप्वः इलेक्ट्रिक, विद्युतीय सवारी साधन, इलेक्ट्रिक भेहिकलया विषय नं जिं ज्वना। आः जिं थौंया खँ छिकपिन्सं उजं बियादी धुंकूगु खः धइगु जिं थुइका। थ्व थुइकाः जिं छु याये धाःसा थौं दकलय् न्हापां थौं हे 4थय् तिनि क्वचाःगु COP28, अर्थात् कन्फरेन्स अफ पार्टिज 28, दुबई, युएईलय् थौं 4थय् तिनि क्वचाःगु दु। निवाः तक न्ह्यात, तसकं टसल, तानातानी, यक्व नेगोसिएसनया खँत जुल। अन छिकपिन्सं लेटेस्ट अपडेट न्यनादीगु दु जुइ। फसिल फ्युल अर्थात् पेट्रोल, डिजेल, कोल, कोइला, थुकित ला पूरा बन्द यायेमाः धइगु खँ तसकं हे तःधंगु हे डिस्कसनया एजेन्डा जुल। तर लिपा वयाः थ्व कन्क्लुसिभ थ्व टेक्स्ट दय्कूबलय् ट्रान्जिसनल धकाः धाःगु दु। अन फेज आउट मखु, फसिल फ्युल फेज आउट मखु, ट्रान्जिसनल वनेमाः खँ खःगु खँ खः जुइ, गन थाय् ला खःगु खँ जुइ धायेबलय् नि छकलं कन्हय्निसें हे अथवा दच्छि लिपा, 2 दँ लिपा, 4 दँ लिपा नि थ्व फसिल फ्युल दक्वं फेज आउट याये धकाः धइगु चिज सम्भावना भचा कम हे खइ। धायेबलय् करोडौं करोड गाडीत, करोडौं करोड डिभाइसेसत, एरोप्लेन, अनेक अनेक त, झीथाय् थ्व हलिमय् चले जुयाच्वंगु दु। अमित तुरुन्तै नन फसिल फ्युल अथवा रिन्युएबल एनर्जी यंके धइगु उलि याकनं जुइ मखु जुइ। थुकित फेज वाइज बुलुं बुलुं थुइत परिवर्तन याना वनेमाःगु खइ जुइ। थ्व कारण छु धाःसा क्लाइमेट चेन्ज खः। क्लाइमेट चेन्जयात, थ्व मौसम, जलवायुत असर जुइपति दकलय् मध्ये अप्वः कारक हे मानय् यानातःगु साइन्टिस्टपिन्सं 43% या कन्ट्रिब्युसन चाहिँ फसिल फ्युलया झीसं गुलि नं कन्ज्युम यानाच्वनागु खः, उकिं याना जूगु खः धकाः चाहिँ प्रमाणित यानाच्वंगु दु। थ्व खँयात आधारय् धायेगु खःसा थ्व फसिल फ्युल, पेट्रोल, डिजेल, कोलयात झीसं चाहिँ घटाय् याना वनेमाःगु दु, तसकं हे घटाय् याना वनेमाःगु दु धइगु चाहिँ जिं ब्वनागु थुइकागु स्वयागु विषयत खः। थुलि लिपायुलि COP28 या खँ नकतिनि खँ जुल। थ्व COP28 वये न्ह्यः थ्व खँ सुरु जूगु ला 1971 निसें खः, तर 1992 लय् वयाः अर्थ समिट जुल, रियो डी जेनेरो। अनं लिपा 1994 क्योटो कन्भेन्सन जुल, क्योटो कन्भेन्सन धुंकाः थुइत चाहिँ गय् यानाः लागू यायेगु थ्व खँयात धकाः धइगु चाहिँ न्ह्यःने वःवं थौंया दिं तक थ्यंकः वःगु खः। थ्व जुइमाःगु कारण तसकं हे थ्व इमिसन अप्वः जुल, ग्लोबल वार्मिङ थ्व प्वाइगु अप्वः जुल। अले झीथाय् वा वइ गबलय्, फय् वइ गबलय् धइगु चिज ला फरक, फरक, फरक जुजुं, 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 गन थ्यं, गन थ्यं थ्यंक जू दु। अब भचा पुलांपिन्सं चाहिँ अप्वः खँ थू जुइ, जिं स्यू नं। हजुर। आः धाःसा न्हाचः पति आःया पति लेख रचना च्वयेगु पति विषयवस्तु धइगु थौं तिनि जिं चाहिँ धाःसा रिन्युएबल एनर्जी छाय् ले धकाः धायेबलय् थ्व फसिल फ्युलत झीसं चाहिँ घटे यायेमाः, कम यायेमाः। नेपाल थें जाःगु देशं ला कम यायेगु खः, स्वात्त हे दक्वं चिज चाहिँ चेन्ज याना वने फइमखु धइगु चाहिँ विभिन्न खँत दु, थ्व पोलिटिकल खँत नं दु, आर्थिक खँत नं दु। नेपालय् चाहिँ रिन्युएबल एनर्जीमा चले यायेमाः, रिन्युएबल एनर्जी धायेबलय् हाइड्रो पावर, सोलर, विन्ड, थ्व फसं नं इलेक्ट्रिसिटी पिहां वः नि, झी न्हापा फसं नं इलेक्ट्रिसिटी वः धायेबलय् गुम्हं गुम्हं न्हिलीपिं नं दु खः। एक्चुअली थ्व टेक्निकली थ्व खः हे खँ खः। थ्व विभिन्न खँत थ्व नन फसिल फ्युल, रिन्युएबल सोर्स, गु कि स्यनावनी मखु, न्ह्यनावनी मखु। जस्तै कोल च्याकल कि कोल सिधय् वनी, पेट्रोल चले यात कि पेट्रोल फुनावनी, डिजेल च्याकल कि डिजेल फुनावनी। थ्व सूर्यया शक्ति, खुसिया लखं वइपति बिजुली, फसं वइपति बिजुली, थुपिं ला तनावनी मखु धकाः धइगु झीगु मान्यता खः। अझ धाःसा क्लाइमेट चेन्ज यानाः खुसिया लः कम जुइगु नं थ्व छगू रिजल्ट हे खः। हजुर। नेपालय् छाय् माःगु ले धकाः धायेबलय्। आः छिगु पति विषयवस्तु आःया निंतिं पूर्ण दयाः, छुं दुसा धयादिसँ, जिं व हे खँ न्ह्यःने न्ह्यःने यंके। हजुर। आःया खँ धायेगु खःसा नेपालय् चाहिँ फसिल फ्युल इम्पोर्ट यायेत जक, पेट्रोल डिजेल इम्पोर्ट यायेत जक 200 बिलियन नेपालं चाहिँ खर्च याइ, थ्व खर्च चाहिँ घटे याये माःगु दु धाइ। हजुर। आः छिं चाहिँ आः न्हाचः धयादिल नि, छि नेपाल भाषा लिसें नं आबद्ध जुयाः न्हापा, हजुर, हजुर। आन्दोलनय् नाप नापं यंकेगु धकाः धयादिल। आः वयाः छिं चाहिँ विशेष यानाः थःगु पति च्वसा जलवायु व वातावरण पाखे न्ह्यक्वच्वनादीगु जुल। मखु ला, अझ नं धायेगु खःसा लेटेस्ट मुभमेन्टय् धायेगु खःसा छिं इभी गाडीया पति नं यक्व याक च्वयाच्वनादीगु दु। हजुर। यक्व हे आपालं लेख रचना च्वयाच्वनादीगु दु। आः छिगु पति थ्व चिन्तन अझ नं धायेगु खःसा वातावरणया चिन्तन पाखे चाहिँ गुकथं छि थ्व ख्यलय् लात? गुकथं लात? गथे धायेबलय् नि, जि टेक्निकल मखु दकलय् न्हापां। जि वातावरण ब्वंगु नं मखु। जि रिन्युएबल एनर्जी ब्वंगु नं मखु। नेपालं जक थ्व फसिल फ्युल घटे यानाः छु असर लाइ धकाः न्यनादीगु दु, जिं जवाफ बी। नेपालं जक याये मगाः। थ्व जि दकलय् न्हापां, जि टेक्निकल मखु नि। अले जिं ब्वनां तुं वयागु दु, जि ला पत्रकारिता लिसे सम्बन्धित जुल। पत्रकारिता सम्बन्धित जूबलय् छगू विषय ज्वनेमाः धइगु जिगु पति खँ खः। जिं चाहिँ वातावरणत जिगु चाहिँ लेखनीया जिं विषय दय्‌का। वातावरण लिसें तुं वं वं जि थन थ्यंगु धकाः जिं छितः न्हाचः धयानि। हजुर। जिं क्लाइमेट धइगु चिजयात जिं फलो यानागु 1994 सननिसें खः। थौं वयाः धायेगु खःसा झन्डै 25 दँया खँ जुल। थ्व क्योटो प्रोटोकलया, क्योटो कन्भेन्सन जुयाच्वंबलय् निसें, ओहो, थ्व ला लिबाये धुंकल खनी का धइगु चिज वाःचाय्‌काः झीसं उकिं तुं वनागु खः, वातावरणीय विषयत। लिपा वयाः चाहिँ नेपालया आवश्यकता चाहिँ फसिल फ्युल घटे याये माःगु। अले थ्व renewable energy, hydro power, renewable energy develop याये माःगु। अब ट्रान्सपोर्टेसनया लागि जक मखु, मेमेगु कारणं नं माःगु दु धइगु चिज त झीसं चाहिँ वाःचाय्‌का यनागु खः। जस्तै कि छिगु भेहिकुलर पल्युसन यानाः, नेपालय् भेहिकल पल्युसन व इन्डोर पल्युसन, छेँय् जा थुइगु, सिँ थुइगु, सिँ मेमेगु चिज च्याकाः जा थुइगुपट्टि कारणं यानाः नं नि नेपालय् दच्छिया 22,000 मनू मयाक एयरबोर्न डिजिजं सित धकाः धइगु झीगु रेकर्ड दु। थ्व अथेन्टिक रेकर्ड खः, WHO या रिपोर्ट आधारय् जिं धयागु खः। अझ भतिचा पुलांगु खः थ्व, लिपाया अझ अप्वः हे वः थें च्वं धकाः धइगु खँ दु। व कारणं यानाः नं रिन्युएबल इनर्जीत जोड बीमाः। रिन्युएबल एनर्जीत जोड बीमाःगु कारण चाहिँ झीत चाहिँ ट्रान्सपोर्टेसन जक मखु, थ्व पब्लिक हेल्थया लागि नं आवश्यक जू। छगू व जुल, मेगु छगू छु धायेबलय्, थ्व भेहिकुलर इमिसन यानाः झीत मेमेगु रोगत नं पिहां वइ। थ्व एयरबोर्न डिजिज निसें कयाः क्यान्सर तक नं जू धकाः धयागु दु। जस्तै काठमाडौं, थ्व का झी स्वनिगःया खँ ल्हायेगु खःसा थन ला थुलि कुँ बढे जुइ, थुलि यातायातया साधन चले जुइ। थ्व कुँ चाहिँ कुँ इमिसन अथवा धाये थ्व PM25 दु, 2.5 दुपट्टि पार्टिकल्सतय्सं यानाः नि झीत तसकं हे बांमलाक चाहिँ स्वास्थ्य प्रभाव परे हे। थ्व थुकित चाहिँ कन्ट्रोल यायेगु लागि चाहिँ अप्वः धइथें झीसं याये फुपट्टि ट्रान्सपोर्टेसन सेक्टर हे खः। थ्व खँयात कयाः जिं चाहिँ थःगु संवेदनशीलता जिं चाहिँ ब्वना ब्वंब्वं च्वंच्वं यानागु खः। जि एकाडेमिकली नं जि चाहिँ एक्सपर्ट मखु। हजुर, तर छिं चाहिँ थ्व ख्यलय् चाहिँ यक्व हे च्वयाच्वनादिया। अझ नं धायेगु खःसा जनचेतना ब्वलंकेगु निंतिं यक्व लेख रचना। थ्व, हजुर। जिगु जनचेतना नं अंग्रेजी भाषां जूगुलिं यक्व नेपालीपिन्सं ब्वनी धकाः धइगु जिं क्लेम मयाना, जिगु दाबी मखु। तर नं थ्व स्टेकहोल्डरपिं, डिसिजन मेकरपिं, पोलिसी मेकरपिन्थाय् तक थ्यंकेमाः, दकलय् न्हापां सेन्सिटिभ जुइमाःपिं, संवेदनशील जुइमाःपिं वय्कःपिं खः धइगु जिगु वाचा खः। अथवा जिगु बुझाइ धइ, जिगु एक्सपेक्टेसन व खः। अथे आः छिं आः न्हाचः धयादिल नि, क्लाइमेट चेन्जं ला यक्व हे चेन्जेस त जुइ धुंकल, झी सिबें नं यक्व थकालिपिन्सं स्यू धकाः न्हाचः धयादिल नि ला। आः छिं हे आः मचाबलय् खँ छुं लुमंकादिल ला, न्हापा चाहिँ चिकुला गथे खः? आःया चिकुला व न्हापाया चिकुला छु? गथे उलि? न्हापाया चिकुला थुबलय् वा वइ धकाः धइगु दु। वइ। फय् वइ ला जिं धाये मखु, वा वइ नि, फलानाबलय् वा वइ धकाः धाइ, वा वः। वा वइगु कारण लिसे जोडे छु जुल धाःसा, थ्व वा वये धुंकाः छ्व पिउ, थ्व वा वये धुंकाः आलु पिउ। अझ छु ठ्याक्क क्यालेन्डरै चले जुयाच्वं। अले थुलि चिकु कि, चिकुला वः कि नि, छिकपिन्सं नं स्यू जुइ। थ्व येँयाःपनिबलय् निसें गां न्यायेगु सुरु जुइ धुंकी। होला। थ्व मोहनीबलय् ला ख्वाउँसे च्वने धुंकी। अले थ्व थौं गुलि गुलि चिकु जुइ धकाः धायेबलय् व कःसि सुथय् बहनी चाहिँ थ्व पाचा ला प्लेट धाइ नि। हजुर। अझ उलि नि, अथवा बाउल। जुले लः तइ फुसा कन्हय् खुन्हु सुथय् चाहिँ व स्वापु जुयाच्वनी, बरफ जुयाच्वनी। आः अज्याःगु सिचुएसन झीसं मखने धुंकल, छगू व जुल। थ्व जिं चिकुलाया जक खँ ल्हानागु जुल। गुलि हिमालया विषय, थ्व हिमतालया विषय, हिमनदीया विषय झीसं यक्वस्यां, कम से कम अखबारय् अथवा रेडियो, टिभी, युट्युबय् झीसं स्वयाच्वनागु दु। न्हापा स्वयाः यक्व चेन्ज जुइधुंकल धकाः खँ नं खः जुइ हला। न्हापा खंगु लिपा 10 दँ 15 दँ लिपाया पति अन्तरालय्, फरक समयलय् स्वल धाःसा नि, झीसं चाहिँ चेन्जेस त यक्व हे खने धुंकी। थ्व हे खँयात कयाः धायेगु खःसा, न्हापा न्हापा चिकुलां पासाकं वा हे मवः धइगु नं दु, चिकुलां बाढी पहिरो नं वल झीथाय्, होला, चलावं, तसकं वा वः, खुसि वा वः, अज्याः वल, दु नि। थ्व खँयात नं झीसं चाहिँ मनन यायेमाः। थ्व झीसं जक यानाः जू मखु। थ्व ग्लोबल हे खः। झीसं नकतिनि छम्ह पासां न्यनादीगु दु, झीसं जक फसिल फ्युल बन्द यानाः जी ला? झीसं दकलय् न्हापां झीसं फसिल फ्युल झीसं जक बन्द यानाः मज्यू। झीसं बन्द यायेमाःगु कारण झीत चाहिँ थ्व खर्च झीसं देशं यानाच्वंगु खर्चयात झीसं घटायेत स्वयेगु खः। अले देशय् उत्पादन जुइपति हाइड्रो पावर अथवा मेमेगु रिन्युएबल इनर्जी टेक्नोलोजी उत्पादन जुइपति इलेक्ट्रिसिटी इनर्जीत चाहिँ युज यायेगु, चले यायेगु खः। हजुर। टोटल्ली झीसं चाहिँ व फेज आउट चाहिँ झीसं नं याये फइ मखु। झीत, हजुर। आः सुरुवात हे नि ला, न्हापा न्हापा चाहिँ आः थथे क्लाइमेट चेन्ज, थथे चेन्ज या चाहिँ अझ आः थ्व प्लानेट अर्थात् अर्थ थुलिमछि असर लाइ धकाः गुबलें बिचाः या, न्हापा गथे खः? थ्व आः यक्वस्यां मला आः वया जक क्लाइमेट चेन्ज थथे जुल, अथे जुल, थथे असर यात धकाः चाहिँ धाःगु या, नामला अथे थुइकेत ला थाकु जुइ नि थ्व लेख रचना। एकदमै। थ्व क्लाइमेट चेन्ज धइगु खास थ्व टर्मिनोलोजी न्हू खः धाःसां ज्यू। न्हापा झीसं वातावरण धइच्वना, नेपालया सन्दर्भय् धाःगु खःसा झीसं चाहिँ सोइल कन्जर्भेसन दकलय् न्हापां कयागु दु का। छिकपिन्सं लुमं जुइ। नेपालय् वा वइबलय् खुसि बाः वयाः चा जक थुलि चुइका यंकी कि बंगलादेशय् वनाः न्यू मुरलाइन तयार जुल धकाः धाःगु झीसं न्यनागु दु नि, खः ला? न्हापा थ्व क्लाइमेट चेन्ज धकाः मधासे, अले थुजस्तो चिजत वइच्वंगु का नि। हला, अले थ्व, अले न्हापा न्हापा नं नि, थुसी तसकं चिकु का, थुसी तसकं तांन्वः का, न्हापा थें मखुल का धाः, न्हापा न्हापा नं धाः, जि चिधिकःबलय् नं न्यना हला। आः नं दु नि, थ्व फरक फरक खँत नि, आः नं अथे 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 टाइपया खँत आः नं झीसं न्यनाच्वनागु दु। हला, पुलांपिं न्हूपिन्सं ठ्याक्क धाइपति खँयात झीसं मनन यायेमाः, खँ थुइकेमाः। क्लाइमेट चेन्ज धइगु झीसं थन थाय् ला अय् जक थुइकेगु खः, तर ग्लोबली थुइकेगु खःसा यक्व हे चिजत वये धुंकल। गुगुं गुगुं देश ला देशय् डुबे जुइ धुंकल छु। समुद्रया लेभल बढे, लःया लेभल बढे जुयाः देशय् डुबे जुइ। थ्व हे किसिमं चाहिँ ग्लोबल वार्मिङ, थ्व तांन्वःपति रेसियो चाहिँ बढे जुजुं वनीगु खःसा हिमालया नं थ्व तःधंगु संकट वये फु। झीथाय् दुगु च्वापुखुया नं संकट वये फु। व वल कि, उकिं यानाः क्वय् डाउनस्ट्रिमय् च्वंपिं अरबौं मनूतय्गु लागि चाहिँ लःया समस्या, अले व थ्व एग्रिकल्चरया समस्या यक्व हे वये फइ फु धकाः धइगु चाहिँ साइन्टिस्टपिन्सं वार्निङ यानाच्वंगु दु। हजुर, आः छिं धयादीगु कथं आः थ्व जलवायु धइगु शब्द चाहिँ न्हू न्हू शब्द खः। अझ नं धायेगु खःसा नेपालय् चाहिँ युज जू यक्व मदुनि। हजुर। अथे सुरुइ चाहिँ छिं आर्टिकल च्वयादियाबलय् छुकिया विषयवस्तु ज्वयाः च्वयादिया, व छकः छुं लुमंकादी ला? जिं थुकित, जिं खास जि समाधानया उपाय विषयलय् जिं अप्वः खँ ल्हायेगु खः। अथे छिकपिन्सं नं खँ धयादीगु जुइ समय समयलय् सल्युसन जर्नलिजम। हजुर। जर्नलिजमय् दुने जिं ब्वनीगु समाचार, छिकपिन्सं ब्वनीगु, झीसं ब्वनीगु समाचारय् अप्वः धइथें कुंखिनी व छाय् थ्व धकाः धइगु चिज जक वः मखु ला। थुकिया समाधान थ्व नं जुइ फु धकाः धइगु ब्वनीगु, रिसर्च यायेगु झीसं कम जक याः का नि। हला। आः थ्व साइन्स बेस्ड खँत, रिसर्च बेस्ड खँत कायेबलय् चाहिँ समाधानया खँत वइच्वनी। हला। आः थ्व छता व जुल। अले थुकिया थ्व इन्भाइरोमेन्ट, क्लाइमेट चेन्जया दुने दकलय् मध्ये बांलाःपति सल्युसन धइगु हे रिन्युएबल इनर्जी, उकित चाहिँ झीसं चाहिँ फयांफक्व अप्वः चाहिँ छ्यलाबुला हयेमाः, जस्तै हाइड्रो पावर, सोलार, सोलार धइगु नं निगू किसिमया दइ, सोलार फोटोभोल्टाइक धइगु दइ, सोलार थर्मल धइगु दइ। अले विन्ड, झीथाय् विन्ड पावर धइगु ला तसकं कम जक चाहिँ उत्पादन जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ पोसिबल, पोटेन्सियल हे खः। अले बायोग्यास, बायोग्यास धकाः झीसं स्यू, थ्व छुं गजाउ धायेबलय् गोबर ग्यास नं धाइ। थ्व जपति प्रविधि, टेक्नोलोजीत चाहिँ इनर्जी उत्पादन यानाः नि फसिल फ्युलत चले मयाउ चाहिँ जुइमाः धकाः धइगु चाहिँ जिगु खँ खः। नेपालय् छु गुलि सम्भावना दु ले, सुइत माउ दु, छाय् माउ दु, अले थ्व गय् यानाः चाहिँ सम्भावना दइ धकाः धइगु विषय चाहिँ जिं विभिन्न एक्सपर्टपिंलिसे, प्रोफेसनलपिंलिसे खँ ल्हायेगु, खँ थुइकेगु, अले जिं थःम्हेस्यां च्वया, थुकित चाहिँ स्टेकहोल्डरपिसं चाहिँ ब्वनीगुपट्टि थासय् चाहिँ थ्यंकेगु जिगुपट्टि ज्या खः। जिं याना वयाच्वनागु। आः छिं नकतिनि धयादीगु कथं थ्व रिन्युएबल इनर्जी दु नि, आः थुथाय् चाहिँ नेपालय् गुलि तक प्रयोगय् वइच्वंगु दु ले, गुलि तक छ्यलाबुला वइच्वंगु दु? नेपालय् खँ ल्हायेगु खःसा झी चाहिँ थ्व फसिल फ्युल चलाय् यानाच्वनीगुलिं यक्व चलाय् याये धुंपट्टि अवस्था दु। झीसं थुइत चाहिँ क्वकायेमाः धकाः, आः इलेक्ट्रिक भेहिकल धकाः वइच्वंपट्टि खः नि। थ्व पेरेन्ज्यारे थुकी जक थुकी नेपालय् इन्ट्रोडक्सन जू धाःसां ज्यू, न्हापा न्हापा नं भति भति दु खः। ग्लोबल सिनेरियो धायेगु खःसा 150 वर्ष न्ह्यः हे थ्व इलेक्ट्रिक भेहिकलत वःगु खःसां नि, इलेक्ट्रिक भेहिकलत सिबें नं थ्व डिजल पेट्रोलं चले जुइपति भेहिकलत दन, मनूतय्त अःपुल, मखु ला। अले थ्व ब्याट्रीया थ्व इनर्जी स्टोरेज क्यापासिटी न्हापा थें मखु। आः गुलि दु खः, अझ अप्ति नं मरु। अय्जूबलय् अले फसिल फ्युल नं बांलाक एकदमै दु, चले याइपिं कम, दँ नं दँ, अले अय्जुयाः व न्ह्यःने वनाः तुं च्वन। आः व लिपा वया मखु थ्व, थौंया दिनय् जिं, म्हिगःया दिनय्, थौंया दिनय् जिं उपलब्धि छित कना, COP28 छु खँ जुल धइगु। अनि आः नेपालय् छु जुयाच्वन धकाः धायेबलय् नेपालय् झीसं चाहिँ आः हे वयातिनि थ्व इलेक्ट्रिसिटी चाहिँ इन्डस्ट्रीत नं माः, एग्रिकल्चरत नं माः। जिं इलेक्ट्रिसिटी धइगु, इलेक्ट्रिसिटी विभिन्न किसिमं दय्के, जिं रिन्युएबल जक धयाच्वनागु खः। जिं कोल बर्न इलेक्ट्रिसिटी व थर्मल इलेक्ट्रिसिटी त इलेक्ट्रिसिटी अर्थ मधासे रिन्युएबल इनर्जी धयाच्वना। रिन्युएबल इनर्जी झीत चाहिँ एग्रिकल्चर लागि नं माः, इन्डस्ट्री लागि नं माः, ट्रान्सपोर्टेसन लागि नं माः, डोमेस्टिक युजेज। आः झीसं चाहिँ ग्यास हे मखु, सिँ मखु, आः इन्डक्सन अथवा इन्फ्रारेड कुकरत, राइस कुकरत च्याकाः चाहिँ जाथुइ यायेमाल धकाः धइगु चिज आः लिपा वःपति डेभलपमेन्ट खः। आः थ्व चाहिँ आः गबलय् तक थ्व चिज चाहिँ गन थाय् तक थ्यनी ले धकाः धइगु चिज चाहिँ भचा थाकु हे विषय खः। धायेत ला नेपाल विद्युत प्राधिकरण, नेपाल सरकार, इनर्जी मिनिस्ट्री छु धाइ धायेबलय् आः 194 प्रतिशत छेँखा, थुलि थासय् चाहिँ नेसनल ग्रिड, राष्ट्रिय प्रसारण चाहिँ थ्यने धुंकूगु दु धकाः धाःगु खःसां नि, अझ बाकीपिन्त नं थ्व वैकल्पिक उपाय यानाः थ्यंकी, इलेक्ट्रिसिटी थ्यंकी धाःगु दु। इलेक्ट्रिसिटी थ्यनीगु जक दक्वं समाधान मखु। इलेक्ट्रिसिटी चाहिँ वं चाहिँ गय् यानाः जाथुया नइ ले, छेँज्या गय् यानाः याइ, छु धाइ, एग्रिकल्चरया लागि चाहिँ गय् यानाः याइ, इन्डस्ट्री लागि चाहिँ इनर्जी गाः हे खत ला धकाः धइगु चाहिँ खँत नं दु। अथे उखुन्हु उखुन्हु ला उखुन्हु वा वाःगु मौसमय्, the weight season धाइ, टेक्निकली वेट सिजन धाइ। वा वाःगु मौसमय् ला थ्व हाइड्रो पावरया उत्पादन ला नेपालय् खपत जुइसुया अप्वः जुयाः भारतय् मिल। 15 अरबया ला म्यू हे दु धकाः धयाच्वंगु दु। म्हिगः म्हिगः तिनि आः नेपालय् खुसि चाहिँ लः कम जुजुं वसेंलि, ड्राई सिजनय् वसेंलि आः भारतं चाहिँ दुकायेगुपति सुरु याःगु नं धुंकूगु दु। थ्व सिनेरियोले धायेगु खःसा झी चाहिँ इन्डिपेन्डेन्ट जुइ धुंकूगु अवस्था चाहिँ खः धाये मिले मजू। हाइड्रो पावरया अथवा रिन्युएबल इनर्जी विषय, उ अथे हे नि सिँया खपत मयासें जाथुइत सिँ चलाये मयाःगु खःसा छु यायेमाल धकाः धइगु चिज नं झीके उपायत दु। तर उपाय उलि झीसं चाहिँ डेलिभरी जुयाच्वंगु मरु धकाः धइगु जिगु निर्क्यौल खः। थुकित ताःहाकः हे खँ ल्हायेमाःगु जुइ, अले ताःहाकः खँ मल्हासे धायेगु खःसा उलि चाहिँ इफिसियन्टली डेलिभर जूगु मरु। जूसां थ्व इक्विपमेन्ट डिभाइसेसत नि फेज आउट जुइ। 2 दँ 3 दँ 4 दँ लिपा स्यनावनी, व धुंकाः वइत चाहिँ हानं मेगुपति रिप्लेस यायेगु, अथवा मेगु तयेगु धकाः धइगु चिज, अथवा वइत इम्प्रुभ यायेगु धकाः धइगु चिज झीथाय् टेक्नोलोजी दु, अय्सां ध्यान चाहिँ मरु। सरकारी पोलिसी दु, सरकारी इम्प्लिमेन्टेसन हे मरु धकाः धइगु खँ झीसं थुइके माल। मेमेगु क्षेत्रय् गथे खः, थन नं चाहिँ छिं धयादीगु कथं इम्प्लिमेन्टेसनया पति थाय् चाहिँ भतिचा पानी खः, तर थुकी नं खः। ज्याझ्वः नेवाः अर्गनाइजेसनया WDV स्वयाच्वनादीगु दु। थौंया WDV ज्याझ्वःस विशेष यानाः वातावरण अर्थात् जलवायु विषयवस्तुस चिन्तन यानाः थःगु पति लेख रचनाया माध्यमं च्वसा प्वंकाच्वनादीम्ह भाजु पूर्ण एन रञ्जितकारजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। जुमय् स्वानाच्वनादीपिं सुं नं न्ह्यसः दुसा ल्हाःल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। अथे फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं छुं नं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा लाइभ ज्या च्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादीत इनाप यानाच्वना। अथे आः छिं सिल्भियाजी, न्हाचः छगू जिं न्ह्यसः खना। नेपालं जक फसिल फ्युल फेज आउट याना जी ला धकाः छम्ह पासां न्यनादिल। नेपालं जक यायेगु धइगु ला खँ जुइ मखु। थ्व 200, लगभग 200 चाहिँ कन्ट्रीपिं देशय्‌पिं रिप्रेजेन्टेटिभ दुपति COP28 थौं सुथय् तिनि उयो चाहिँ समापनयो मालसिं टेक्स्ट दय्‌कूगु खः। 200 दुगुलिं थासय् नं कैयौंस्यां अप्वःस्यां हे आः थुइत चाहिँ फेज आउट याये माल, फसिल फ्युलत फेज आउट याये माल धाउ टाइमय् ला का। अथवा ततःधंगु कन्ट्री व गुम्हेस्यां चाहिँ फसिल फ्युल मियाः चले यानाच्वंगु दु, अमिसं चाहिँ थुकित मानय् मजू। थ्व मानय् मजूपिनिगु पति जिद्दी यानाः चाहिँ थ्व फेज आउट मखु, थुइत चाहिँ ट्रान्जिसनल अर्थात् थ्व ट्रान्जिसनल धायेबलय् फेज आउट यायेगु पति फेज वाइज हे जुल। जुइपति जुइ धकाः धइगु जिगु अन्डरस्ट्यान्डिङ खः। अझ वःगु दु। नेपालय् चाहिँ फसिल फ्युलत चाहिँ याना जिल ला रे, नेपालया हकय् धायेगु खःसा, इकोनोमिक्स पोइन्ट अफ भ्यू नं झीसं चाहिँ फसिल फ्युलत चाहिँ घटाय् यायेमाःगु, फयांफक्व घटाय् यायेमाःगु पति अवस्था, कम यायेमाःगु पति अवस्था छाय् दु धायेबलय् थुकी 200 बिलियन झीसं चाहिँ गु खर्च यानाच्वनागु खः नि, व खर्च घटाय् जुइ, उकिं अले गु इमिसन जुल अथवा थुकिं चाहिँ विभिन्न किसिमया विकारत उत्पादन जुइपति गु खः नि, जनस्वास्थ्य लिसे सम्बन्ध दु, अथवा चाहिँ सिमा, वनस्पति, थुकित नं लाइपति, हावा फय्, लः फय्, थुकित लाइपति गु लिच्वः खः। उकित नं झीसं नियन्त्रणय् तये फइपति अवस्था चाहिँ सिर्जना यायेगु खःसा झीसं चाहिँ रिन्युएबल इनर्जी वनेमाः, अर्थात् फसिल फ्युलत सुन्ना ला यंके फइ मखु जुइ, तर झीसं चाहिँ यक्व घटाये फइपति अवस्था दु, यायेमाः नं माः। उकिया लागि चाहिँ यक्व चिजत दु। अनि सरकारं थ्व इलेक्ट्रिक भेहिकलत चाहिँ इम्पोर्ट यायेत चाहिँ सुविधा ब्यूगु दु। सुविधा गु किसिमं धायेबलय् नि फसिल फ्युलया गाडी इम्पोर्ट यायेगु स्वयाः कम ट्याक्स काइ, एकदमै कम ट्याक्स काइ। 248% भर्सेस 28% धकाः झीसं थुइके, मखु ला। अय्‌नं थिके जूगु कारण छु धाःसा थ्व थः हे संसारया बजारय् थिकेपति आइटम खः। छगू व जुल। मेगु छगू छु धाःबलय्, थ्व दुहां वइबलय्, थ्व फसिल फ्युलया पेट्रोल डिजलं चले याइगु दुहां वःसा, थ्व गाडीत 50 लाख वंसा व धाइ नि, अथवा धाइ 20 लाख धाये का, हला। 240%, 48% चाहिँ ट्याक्स वइ विभिन्न किसिमं नि सरकारत। आः थुलि वइ मखु, 28 तक वइपति अवस्था। गु आः लिपाइपति फेजय् चाहिँ यक्वस्यां इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक एसयुभीत न्यात, इम्पोर्ट नं यात। व याःबलय् छु जुल धाःबलय् उखे चाहिँ विभिन्न कारण दु, पोलिसी चाहिँ बैंकं चाहिँ लोन ब्यूगु नं कम याःगु खः, अटो लोनत नं, उके रेसियो नं कम जूगु खः। अले उकित च्यालाति चाहिँ दुया मकाःपति नीति काल सरकारं नि, व टाइमय् अले इलेक्ट्रिकत दुहां वल का। वये धुंकाः छु धाल धाःबलय् न्हापा नं व थुजाःगु खँ। फसिल फ्युलया गाडी दुहां वःसा सरकारत थुलिमछि आम्दानी जुइ, ट्याक्स आम्दानी जुइ। आः थ्व इलेक्ट्रिक वयाः धिबा झन अप्वः पिहां वन, ट्याक्स चाहिँ मवः धाःगु थुकी दु नि। पोलिसी लेभलय् च्वनीपिं, सरकार चलाइपिं थुकिया लागि चाहिँ फेभरेबल मजू। पोजिटिभ मजू। उलि नाथे जुइ मखु, न्ह्याइपुसे लिसः चाहिँ जुइ मखु। थ्व चाहिँ अय्‌सां नेपालया लागि चाहिँ बांलाःगु खँ ल्हायेगु खःसा, फिनान्सियल, इकोनोमिक पोइन्ट अफ भ्यू नं व सोसियल पोइन्ट अफ भ्यू नं झीसं चाहिँ फसिल फ्युलत घटाय् यायेमाः। हजुर। आः छिं धयादिल, तर चाहिँ आः गुपति आः ट्याक्सया हिसाबं नं गभर्मेन्टया नीतिं चाहिँ आः फसिल फ्युलपाखेपति भेहिकल्सपाखें प्रफिटेबल छगू हिसाबं अप्वः जुल, उकिं नं छुं थाकु प्रश्न न्ह्यसः त निगू वःगु दु जुइमाः, अन च्याट निगू खने दु जुल। हजुर, थन ल्हाः ल्ह्वनाच्वनादीगु दु, तता लोचन मानन्धर तता, वय्‌कःयात न्ह्यसः ब्यूगु इनाप यानाच्वना। ज्वजलपा लोचन ततायात। सुभाय्। सुभाय् पूर्णजी। हजुर। ज्वजलपा, ज्वजलपा। छिगु खँ न्यनाः चाहिँ एकदमै न्ह्याइपुसे च्वना खः, तर छगू चाहिँ गय् यानाः धाये, छिं गु चाहिँ वर्ड युज यानादिल, सल्युसन जर्नलिज्म धयादिल नि खला। हजुर, हजुर। That is what I think which we need, मखु ला नेपालय्। सल्युसन, we all, झी फुक्कसियां चाहिँ खालि समस्या जक खँ, मखु ला। समस्या धइच्वन, थ्वयात, वयात, थ्वयात, थ्वयात धकाः जक धइच्वनी। तर उकियात छु सल्युसन खः ले धकाः धाइपिं मनूत कम हे दु। तर छिगु चाहिँ व सल्युसन जर्नलिज्म धकाः धयादीगुलिं जितः सापय् यल। छितः चाहिँ क्वेसन छु धाःसा, थ्व COP28 नं चाहिँ गु फोसिल फ्युल अया थया धकाः धाः, इमिसं चाहिँ एग्रिमेन्ट याना धाल। आः थौंकन्हय् चाहिँ, थौंतिनि न्युजय् चाहिँ छु धइच्वन धाःसा, you have to read in between the lines नं धइच्वन दु। व इमिसं धाल धाल, तर जुइ खः ला मखु ला नं धइच्वन। डेभलपिङ कन्ट्रिजया चाहिँ इमिसं यक्व हे, they have to stop धइच्वन दु, मखु ला। तर थ्व फुक्क निटी ग्रिटी स्वयेबलय् बटम लाइन चाहिँ छु जुयाच्वन धाःसा, डेभलपिङ कन्ट्रीतय् चाहिँ युज यानाः डेभलप कन्ट्री चाहिँ फाइदा कयाच्वंगु चाहिँ आः तक जिं स्वयेबलय् सुनानं धयाच्वंगु मदु थें नं च्वं। थ्व चाहिँ पिनि फुक्क चाहिँ ग्यादर जुयाच्वंगु थाय्। छाय् धाःसा, जिगु बिचारय्, छाय् धाःसा हरेक थन चाहिँ, I mean, outside, जि चाहिँ थन युके नं खः। जिं स्यू अनुसार का, अनुभव अनुसार चाहिँ युकेलय् गुलि नं इन्डस्ट्री दु खः न्हापा। व चाहिँ ग्रेजुअली चाहिँ डिसएपियर जुया वन। व चाहिँ गय् याना जुया वन धाःसा डेभलपिङ कन्ट्रिज, झी थाय् न्याः चाहिँ पुअर कन्ट्रिज याना वना इमिसं फ्याक्ट्री दय्कल। मखु ला। इमिसं चाहिँ फोसिल फ्युल युज, इमिसं याना अन दय्काः, चिप लेबर याना, अन चाहिँ फुक्क युज याना, दे ब्रिङ it here. अले इमिसं चाहिँ एडभान्टेज कयाच्वंगु दु। तर थ्व चाहिँ निटी ग्रिटी चाहिँ सुं मनुखं बिचाः याःगु दु ला कि मदु? वइत चाहिँ स्टप याःगु गय् याना? छगू चाहिँ व क्वेसन जुल। एज ए इन्भाइरोमेन्टलिस्ट छिकपिं थें न्याःपिं मनूतय्सं स्यूपिसं, नि पुलातःपिसं, maybe we have to tackle in that way। जिगु छगू बिचाः का थ्व खला। व चाहिँ नि जिं धयाच्वना, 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 COP28 नं चाहिँ फोसिल फ्युल यात त गय् याना यायेबलय् सा युज ला यानाच्वंगु ला डेभलपिङ कन्ट्रिजय् मखु ला। आः बाः धइथें चाहिँ, डेभलपिङ कन्ट्रिजय् नं, झीसं नं, स्पेसली नेपालय् चाहिँ छगू हानं छगू क्वेसन चाहिँ छु धाःसा नि, नेपालय् चाहिँ गु पोल्युसन बढे जुयाच्वन, न्हाचः चाहिँ सिल्भियां न्यनादीगुलिं चाहिँ छु धाःसा, न्हापा नेपाः व आःया नेपाः गय् च्वं धाःसा, छिकपिं ला यक्व हे यङ, जि ला बुढी, बुढी हे जुइ। जिगु जमानाय् चाहिँ those are the golden days, मखु ला। जिमिगु जमानाय् चाहिँ मनूत कम हे दु। I mean, fresh air दु, अया थें फुक्कं दु, तर थौंकन्हय् चाहिँ अया, it's so hard to, you know, difficult to breathe nowadays, मखु ला। अय्जूगुलिं चाहिँ आः झीसं बिचाः यायेमाः, फ्युचरया लागि बिचाः यायेमाः, छिकपिं थें न्याःपिसं चाहिँ सल्युसनय् छुं ज्या चाहिँ ध्यान तयाः याःगु खःसा चाहिँ नि, थ्व नेपालय् चाहिँ स्पेसली काठमाडौं थ्व जुन स्वनिगः धाःगु अथिलय् चाहिँ नि, थ्व पोल्युसन घटे यायेत चाहिँ नि, सुनां बिचाः यानाच्वंगु दु ले सा? धाइ धाइ गभर्मेन्टं मयाः धकाः धाल। तर गभर्मेन्टय् चाहिँ नि, यदि मतलब गभर्मेन्टय् च्वंपिं ला फुक्क मूर्ख हे खः। मूर्ख सा चाहिँ इपिं मूर्ख खःसा एलिट मनूत दु नि, उलिमछि मनूत दु, इन्भाइरोमेन्टल ब्वनाच्वंपिं प्रोफेसरत दु, इमिसं नं चाहिँ नि सायद याये मफुगु खः ला कि थ्व। जितः चाहिँ भतिचा न्यने मास्ति वः छु धाःसा नि, मेबी इपिं पोलिटिसियनत ला मूर्ख जुल का, तर एलिट मनूतय्सं चाहिँ झी नेपालीत उलिमछि दु, इमिसं चाहिँ इमित छाय् खँ थ्यंके मफु ले सा? थ्व पोल्युसन चाहिँ बढे जुयाच्वन, छिं धयादिल, फोसिल फ्युल यानाः चाहिँ इमित एडभान्टेज दु का। इपिं जक ला खइ मखु नि एडभान्टेज कइपिं। मेपिं नं दु नि। उकिं चाहिँ there are many things, मतलब थ्व चाहिँ एकदमै दु नि, छु धाःबा, नटेड जुयाच्वंगुलिं चाहिँ नि, व नट चाहिँ गय् यानाः फ्यनीगु ले सा थ्व? झी पोल्युसन चाहिँ झीसं गय् यानाः घटे याये? न्हापा नेपाः थें चाहिँ वन ला फइया मखुत। तर अय्सां नं छिकपिं थें न्याःपिसं चाहिँ यदि, you know, तन मन धन तयाः चाहिँ एटलिस्ट छगू सब्जेक्टय्, लयु छगू सब्जेक्टय् जक झीसं याःगु जूसां नं फइ ला। तर जिपिं थें, I mean, जिपिं ला चाहिँ पिने च्वनाः खालि धाये जक धाये सः। जिं न्ह्याबलें बरोबर चाहिँ दोहोरय् याना, जिमिसं धाये जक सः। जिपिं आंकन च्वं नं वये यः। तर छाय् धाःसा कम्फर्टेबल लाइफ जुइ धुंकूगु चाहिँ जिपिं आंकन च्वं वयेत नं भति ठीक ठीक भने च्वने दु नि। अय्जूगुलिं चाहिँ व नेपाल लिभेबल यायेत चाहिँ छिकपिसं चाहिँ याये फुसा गथे याये, गय् याये माल, अले माःसा चाहिँ पिने गय् यानाः हेल्प काये। You know what I'm trying to say? I mean, I don't know. जिगु निगू क्वेसन हे चाहिँ नेपालय् चाहिँ झीसं थ्व पोल्युसन धाः चाहिँ एटलिस्ट ट्याकल यायेत चाहिँ व धू गय् यानाः मदय्केगु। There must be some way to do it नि। जिं न्ह्याबलें धायेगु थ्व। दयादित पोलिटिसियन जक मखु, because all the people, public should be aware of it. They have a duty towards the country. Not only the politician, everybody has got a duty towards. Duty च्वना, जुन डिसिप्लिनय् च्वना, जुन ड्राइभरतय् सः गया बांमलाः खला। There are many things. छगू जक धयां मिले मजू खला। तर धायेत अःपु, यायेत थाकु, तर छिं चाहिँ सोल्युसन जर्नलिज्म धाःगुलिं चाहिँ maybe you have a way of writing it, reaching to the people. नि, पोलिटिसियनतय् छंक वनेमाल। धइगु चाहिँ जिगु चाहिँ न्यू क्वेसन दु का। लोचन तता, छु छता, छु नुगः खँ तसकं भ्यालिड खः, तसकं भ्यालिड खः। गन्तव्य सोल्युसन जर्नलिज्म धइगु खँ दु नि। सोल्युसन जर्नलिज्म छाय् माः धायेबलय् छगू पोजिटिभ थटया लागि माः। जिगु ल्वापुखिचा स्वभाव चाहिँ वयेमाः धइगु चाहिँ नं झीसं आर्गुमेन्ट मयाः, झीसं डिजायर मयाः। जिं थन छु धाये धाःसा नि दकलय् न्हापां ततःधंगु देशय्‌पिसं ततःधंगु इन्डस्ट्रिजत, चिप लेबर दुथाय्, चिप चाहिँ इनर्जी चिपली एभाइलेबल जुइथाय्, अझ थाय् र मेटेरियल चिपली दंक लाइथाय्, उपिं यक्व सरे जुयाः वन। आः व व्यापारिक खँ खः, दकलय् न्हापां व्यापारिक खँ खः। व पोलिटिकली कोलोनाइज यात धकाः धइगु सिबें नं नि, इकोनोमिकली कोलोनाइज यात धकाः धइगु सिबें नं वं हे खः। जस्तै अमेरिकन ततःधंपिं आः जिं न्यनागु अथवा जो बाइडेन थः हे नं पेट्रोलियम कम्पनी दुम्ह मनू खः। हला, अले COP28 president, थुसी प्रेसिडेन्सी याःम्ह व अल जबेर, व नं थः हे पेट्रोल वेल डिगिङ याइम्ह खः। सुइस खला खःसां नं नि छगू पोजिटिभ थट चाहिँ अनुभव दु धकाः धइगु जिगु भनाइ खः। आः थ्व न्हापा गुलि नं जुल। थ्व थःगु थासय् दु। ततःधंगु देशय्‌पिसं चाहिँ थ्व किसिमं चाहिँ चिचिधंगु देशपिन्त चाहिँ दुःख बियाच्वंगु खः हे खः, तर झी छगू थासय् वनाः देशय् मखु, हलिमय् च्वंपिं दक्वं छगू हे सिपय् सवार दु नि धकाः धइगु चिज दु। थ्व चाहिँ क्लाइमेट हे खः। जस्तै युरोपय् नं मखु मखु टाइमय् नं खुसिबाः वल, मखु मखु टाइमय् चाहिँ थुलि चाहिँ सुक्खा परे जुल कि छिं प्यदँ 500 600 दँ न्ह्यः यो लेभल, खुसि लेभलय् क्वहां वनाः न्हापा न्हापा तनाच्वंगु खँय् मखंगु चिज नं लुया वल। अमेरिका, बेलायतय्, फ्रान्सय्, जर्मनी खुसिबाः वल, बांमलाक आँधीबेरी वल, बांमलाक बांमलाक थ्व क्लाइमेट चेन्ज खँ खः। न्हापा न्हापा नं ला जू हे खः नि, मखु ला मखु हो। आइस एज चेन्ज हे जू खः नि। आइस एज चेन्ज जू खः नि, झीसं उकित ला क्लाइमेट चेन्ज मधाइ नि, तर यक्व हे लाख वर्ष न्ह्यःया, करोड वर्ष न्ह्यःया खँ जुल नि। खला, आः थौंया खँ ल्हायेगु खःसा झीत फसिल फ्युलत छाय् द्वपं बीमाः, दोष बीमाः धकाः धइगु चाहिँ साइन्टिस्टपिसं खः। साइन्टिस्टपिं नं थ्व चिचिधंगु देशय्‌पिं साइन्टिस्ट, ततःधंगु देशय्‌पिं साइन्टिस्टपिसं धाःगु खः। खला। अले थ्व इलेक्ट्रिक भेहिकल चलाय् यायेगु विषय नं ततःधंगु देशय्‌पिं साइन्टिस्ट व एकेडेमियापिं हे लगाय् जुयाः वःगु खः थ्व। स्वइसँ, हला, थ्व खँ नं पक्का हे खँ खः। आः अय्‌जुयाः झी चाहिँ पोजिटिभ थट तये। झीसं चाहिँ थुकिया समाधान चाहिँ, फसिल फ्युलया समाधान चाहिँ इलेक्ट्रिक नं जुइफु, हाइड्रोजन नं खइ। आः हाइड्रोजनया विषय नं यक्व न्ह्यःने वनाच्वंगु दु। हाइड्रोजनया ट्रक व हेभी इक्विपमेन्ट चलाय् यायेत धइगु खँ दु। इभन इन्डियाय् नं बस निगः दय्‌काच्वंगु खः, छगः चाहिँ चलन याये धुंकूगु हाइड्रोजन फ्युलया। इन्डियाय् हाइड्रोजन फ्युल डेभलप यायेत चाहिँ यक्व लगानी यानाच्वंगु दु, प्राइभेट सेक्टरं नं तसकं लगानी याःगु दु। जापानय्, कोरिया, चाइनाय् नं थ्व खँ न्ह्यःने वनाच्वंगु दु। नेपालय् नं हाइड्रोजन चले जुइगु गाडी छगः हयाः काठमाडौं युनिभर्सिटी नि थ्व अध्ययन अनुसन्धान यानाच्वंगु दु। जिं वय्‌कःपिन्त नं जिगु छ्याता छु दु धायेबलय् नि, थ्व झी तयार यानाः तुं च्वनेगु ला पक्का माःगु खः। 2 दँ न्ह्यः धइबलय् चाहिँ 10 दँ लिपा चाहिँ झीत चाहिँ थ्व मदय्‌कं मगाःगु चिज अबलय् झी रेडी जुइ, डाक्टर साहब धकाः, झी सत्तीपिं हे खः वय्‌कःपिं, झीसं चाहिँ याये धइगु खः। जिगुपट्टि थ्व पोजिटिभ थटया खँत जिं छितः कनागु खः। आः स्वनिगः नेपालया खँ ल्हायेगु खःसा जिं नकतिनि छथाय् जिं उल्लेख याना, छु नां कयाः धायेबलय् नि, इन्डोर पोल्युसन व एयरबोर्न पोल्युसन यानाः नि, थुकी चाहिँ व डिजिजत, रोगं यानाः 22,000 सिबें अप्वः मनूत दच्छिया सी। थ्व चाहिँ चानचुनगु खँ मखु। संसारभरया धायेगु खःसा थ्व चाहिँ 47 लाख मनूत सी। थ्व एयरबोर्न डिजिज, स्मग, थ्व भेहिकुलर इमिसन धकाः धइगु WHOया रिपोर्ट दु। नेपालय् चाहिँ 22,000या खँ खः। अले थुपिं चाहिँ गय् यानाः कम यायेबलय् धकाः धायेबलय् नि, कुमवइ डिभाइसेसत यायेमाल। कुं कम वयेमाः। मखु ला। आः दकलय् मध्ये बांलाः उकिया लागि चाहिँ इलेक्ट्रिक कुकिङ खः। तर इलेक्ट्रिक कुकिङ चाहिँ छेँखा पतिकं थ्यंके फइगु अवस्था खः ला सा? नेपाल विद्युतीकरण न्हाचः विद्युत प्राधिकरण व नेपाल सरकार ऊर्जा मन्त्रालयनं 94%, 94% of the households have been connected with the national grid धाःसां नि, that cannot be operated for operation of electric cooking as well. मत जक च्याकां नं मज्यू, मखु इलेक्ट्रिसिटी धइगु ला छगू गुणस्तर, मखु ला। छगू कन्टिन्युटी माः, कन्सिस्टेन्सी माः, क्वालिटी माः, मखु ला। व चिज अझ नं अभाव दु। थ्व इलेक्ट्रिक कुकिङ चाहिँ अन थाय् तक वने मफइगु खँ छितः जिं मेगु नं धयागु दु। उखुन्हु वेट सिजनय् ला इलेक्ट्रिसिटी झीसं चाहिँ इन्डियायात नं मिया, इन्डियायात नं माल च्वं, न्हापा ला मन्यासे, उखें थुखें, उखें थुखें छु धाये व आलताल यानाच्वंगु खः, लिपा न्याःगु नं न्यात, तर पुरा न्याःगु मरु, झीत अप्वः जू दक्वं न्याःगु मरु। अले आः वयाः चाहिँ ड्राई सिजन सुरु जुल, म्हिगः म्हिगःनिसें नि, आः इम्पोर्ट यायेगु नं सुरु जुल। थ्व अवस्थाय् चाहिँ इलेक्ट्रिक कुकिङ गन वनी ले? How can it happen? मखु ला। आः थ्व ला, थुकिपट्टि समाधान नं, जिं स्यू समाधान जक नं ज्या वइ, तर एक्सपर्टपिसं, साइन्टिस्टपिसं ला अझ बांबांलाःगु समाधान बी फु। जस्तै सोलर PV छगू चाहिँ नेपालया आःयागु कन्टेक्स्टय् गुलि धिबा तू धकाः छिं न्यनादिल धाःसा 1.5 लाखनिसें 2 लाख तक तूपट्टि सिस्टम तल धाःसा छिं चाहिँ मत च्याकेगु व जाथुयात गाःगुपट्टि इलेक्ट्रिसिटी जेनेरेट याये फु। उकी ब्याट्री ब्याकअप नापं धइगु खः। याये फु। थ्व थासय् चाहिँ झी मवंसे, झी चाहिँ विद्युत प्राधिकरणं चाहिँ 94% थ्व हाउसहोल्डत चाहिँ कनेक्ट याये धुंकूगु दु धकाः धइगु खँयात झीसं चाहिँ अखबारय् ब्वनाः खुसी मानाच्वनागु दु, थ्व गलत खः। अच्छा। आः थन स्वनिगःयात चाहिँ प्रदूषण फ्री यायेत चाहिँ छु याये फु ले धकाः धायेबलय् नि, थ्व दकलय् न्हापां झीसं चाहिँ थ्व बस, माइक्रोबस थुपिं चाहिँ 10,000 चले जुइ का झीथाय्। 10,000। 10,000 not big thing हला। व 10,000यात नि इलेक्ट्रिकली कन्भर्ट यायेमाल धाःसा छु यायेगु ले? Can it be possible? जिके न्यनेदिसँ, this is possible. धिबा गन काः वनी उले, धिबा लगानी यायेमाल, धिबा लगानी याःसा ला GCF थें जाःगु दु, आः म्हिगः म्हिगः तिनि जूपट्टि कोप थें जाःथाय्, थ्व थुजाःगुलिं लगानी यायेगुपट्टि धिबा ला गुलि वइच्वनी। नेपालय् चाहिँ नेगोसिएसन याइपिं अथवा धाये थ्व गभर्मेन्टय् च्वनीपिं, थुं चाहिँ थुजाःगुपट्टि प्रोजेक्ट चाहिँ दय्के मफु कि गुलि चाहिँ बंगलादेशं काये फुपट्टि धिबा नं, ति नं नेपालं काये मफु, श्रीलंकां काये फु धिबा नं काये मफु। कारण छु धायेबलय् ग्याःचिकु नं जुइ फु, ल्याक अफ नलेज नं जुइ फु, थ्व चाहिँ पोलिसी लेभलया अथवा बिहाइन्ड the सिनया खँत जुइ, तर थुकिया समाधान पक्का दु। थुके चाहिँ छगू कमिटमेन्ट दुसा, हला, अले ज्या याइपिन्त ज्या याके ब्यूसा, this will happen. Commitment याइपिं मनूत गन कायेगु ले झीसं? कमिटमेन्ट याइपिं मनूत गन कायेगु धायेबलय् आः थ्व नं सलुसनया खँ खः। ग्रुमिङ यायेगु जुइ का छु। जस्तै जि नकतिनि काठमाडौं युनिभर्सिटी थुजाःगु ज्या यानाच्वंगु दु। उकियात चाहिँ छु यायेत माःगु थ्व धाइपिं नं दु। गुबलय् नं माःगु का झीत व हाइड्रोजनया गाडीत नं। हाइड्रोजन झीत अबलय् माली, थबलय् माली धइगु छगू सर्टिन झीसं भिजुअलाइज याये माल नि। व काठमाडौं युनिभर्सिटी जक छाय्, मेमेपिन्सं नं व हे अझ व हे मेवे सेक्सन, मेवे पार्टय् चाहिँ अध्ययन अनुसन्धान याये माल नि, थें तुं। सरी, युनिभर्सिटी च्वंपिन्त ग्रुम यायेत नं, it's हियरसे खला, पिने च्वंपिन्सं चाहिँ खालि खँ जक न्यनी, गुबलें गुबलें स्वया, युट्युब अया जक स्वया, whether that is true or not। तर युनिभर्सिटी च्वंपिन्त ग्रुम यायेत नं नि, they been grooming चाहिँ नेपालय् चाहिँ, नेपालय् ज्या याये मरु, गभर्नमेन्ट थयापिं, गभर्नमेन्ट पोलिटिसियन थयापिं, डाकुत अयापिं जक धया ग्रुम यानाच्वंगु दु। I mean, they all know that politician न्ह्याम्हस्यां खँपाखे न्यँ रे। न्ह्याम्हस्यां धाइ थ्व WDB यक्व मनूत नापलाये धुन जिं। आपाःस्यां पोलिसी अज्याःगु खः, गभर्नमेन्ट अथे खः धकाः अज्याःगु ग्रुम याःसा झीसं गभर्नमेन्ट गय् यानाः बने याये माःसा। हजुर, जिं छितः क्रस याना, छिगु खँयात जिं क्रस याना। खँ गय् धाःसा नि, थ्व दकलय् न्हापां पोलिटिकल will power खः। झी गन वनेगु धइगु रोड प्लान, रोड म्याप दइपति पोलिटिकल will पावरं दय्केगु खः। योजना आयोगं योजना दय्केबलय् नं वया अनुसारं दय्केगु खः। झीत माःगु छु खः, गबलय् तक गन थ्यनी धकाः दय्केगु खः। गुलि दां लगे जुइ, दां खर्च यायेमाः, लगानी यायेमाः, इन्भेस्ट यायेमाः धइगु नं वइ, गनं हयेगु धकाः धइगु खँ नं वइ। तर कमिटमेन्ट धइगु चिज दकलय् न्हापां पोलिटिकल जुइमाः। जस्तै आः थ्व देशय् ज्या याये मरु धकाः ब्वंपिं दक्वं पिहां वन, अथवा आः ब्वये मब्वने धुंकल धकाः धइगु नं म्हिगः म्हिगः तिनि थ्व रिपोर्ट वःगु दु। इन्जिनियरिङ कलेजय् ब्वं वःपिं मनू, ब्वं वनी वःपिं, व इन्जिनियरिङ कलेजया क्यापेसिटी सिबें नं कम। होला? अब धइगु मतलब छु धाःसा थ्व मब्वंसे विदेश वंसा बरु धिबा कमय् जुइ मखु ला धाःगु खः कि छु खः? That can also be possible। अय्‌जूगुलिं नि, अमित चाहिँ गय् यानाः चाहिँ झीसं चाहिँ होल्ड यायेगु लिसें कयाः नि, होल्ड जक याये मखु। थ्व देशया विकासया लागि थ्व इनर्जी सेक्टर जक जुइमाः धइगु मखु, अनेक सेक्टर दु नि। इमित चाहिँ गय् यानाः होल्ड यायेगु धइगु पोलिटिकल कमिटमेन्ट खः। व झीसं चाहिँ जि जू पार्टीं धाःगु खःसा रिन्युएबल इनर्जीत गय् यानाः युटिलाइज यायेगु धइगु खँयात कयाः चाहिँ जिं थःम्हस्यां स्यू खँ सल्युसन जर्नलिज्मया माध्यमं जिं न्ह्यःने तयेगु ज्या यायेगु खः। जिथाय् न्यापिं मेमेपिं पासापिं नं दु, इमिसं नं याइ। छिकपिन्सं नं सपोर्ट यानाच्वनागु हे दु, छिकपिन्सं नं यानादी। जिं व खँ थ्व मखु ला। अले थ्व हानं छकः दोहोरे यानाः धाये जिं, थ्व झीगु स्वनिगःयात चाहिँ at least vehicular pollution free यायेत चाहिँ उलि तःधंपति झीसं चाहिँ इफर्ट यायेमाली मखु। थुइत एराउन्ड गुलि 15 बिलियनया खर्च यात धाःसा, 15 बिलियन नेपाली रुपियाँ खर्च यात धाःसा नि, झीसं एटलिस्ट पब्लिक ट्रान्सपोर्टेसनय् नन पोल्युटिङ ट्रान्सपोर्ट सिस्टम चाहिँ तये फु। आः थें जुइ, आःया लँ जुइ, आः थें न्यागूया गाडीत जुइ, तर कुं छप्ते मवइपति गाडीत जुइ का। इलेक्ट्रिक जुइ कि हाइड्रोजन जुइ, please don't ask for now। होला। त इमिडिएट सल्युसन चाहिँ इलेक्ट्रिक बसत, इलेक्ट्रिक अजाउत जुइ। अपिं चाहिँ ठिक्क जूसा सरकारं गय् यानाः दंक ब्यू धइपिं चाहिँ व जिं ब्यूपति छितः 15 बिलियन अजाउया धिबां चाहिँ कभर अप यायेगु जुइ, अनुदान ब्यू जुइ, अवसर बिल धाःसा, अवसर वल धाःसा जिं थुइत इम्प्लिमेन्ट यायेथाय् सहयोग याये फु धइगु जिगु थःगुपति आःतकया अनुभवया चाहिँ छगू विचार खः। जिं थुइत ततःधंगु चिज धाये मखु। जि एक्सपर्ट मखु, जि अझ नं जिं धाये, जि एक्सपर्ट मखु। जि चिन्तक जक खः, जि चिन्तन जक यायेगु खः नि। यक्व यक्व सुभाय् छितः। I mean, that's all the best। छिगु चाहिँ थ्व चिन्तनय् चाहिँ that's the best thing. I'm sure छिगु विश चाहिँ will come true. All the best. I hope so. जिं इलेक्ट्रिक भेहिकल जक 90 वटा सिबें अप्वः आर्टिकल चाहिँ भेरी गुड। नेपालीज कन्टेक्स्ट है नि। लिपा नापलाये का नि। हस्। हस्। अथे आः छितः न्ह्यसः न्यनादीगु निंतिं देव महर्जनजु नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। Thank you, Sylvia जी। नमस्ते, नमस्ते, ज्वजलपा। देवजी, छितः नं खँ दुसा ज्यू का। ए, जि थन भचा खिउँसे च्वना लानाच्वना, सरी। किचन पाखें नं। Houston, Texas. हजुर, छिगु न्ह्यसः जिं न्यने ताये मदइ जुल। ए, थ्व खालि जितः थ्व ट्विस्टेड क्वेसन खः। क्वेसन धाःसा छगू ट्विस्टेड हिसाबं चाहिँ, विदेशय् चाहिँ थ्व इलेक्ट्रिक भेहिकल चले याये दयेकेत पुरा म्यानपावर, चाहिँ चिप्सत दक्वं दय्काः, अले सामान दक्वं दय्काः मनूतय्सं मीमाः। नेपालय् चाहिँ without making anything, they are making money through the tax। मला, 240% ट्याक्स लगे जुल धाःसा, why shouldn't we make more money without making electric vehicle? धइगु छगू क्वेसन मार्क्स खः मला। देशया लागि चाहिँ धिबा बने याःगु खः धइगु जूसा। तर उकी नं चाहिँ व सोचाइ नं याःपिं मनूत ला यक्व दु नि। झी नेपालीत ला कल्चरली जस्तै कृष्ण भक्त अज्याःपिं, छु धाइ, धौ खुया नइपिं द्यःपिनिगु अज्याःपट्टि ट्विस्टेड हिसाबं स्वयेगु खःसा थ्व झीसं चाहिँ विदाउट मेकिङ भेहिकल झीसं 240% चाहिँ प्रफिट देशया लागि जुयाच्वंगु जूसेंलि व पाखे चाहिँ छिगु चाहिँ छु विचार दु? मेगु नं छगू थुके चाहिँ फलोअप क्वेसन दु। थ्व विचारय् चाहिँ छिं चाहिँ गज्याःगु हिसाबं स्वयादिया? धाःसा नि, झीत माःगु छु खः? थ्व झी सर्ट टर्म। आःयागु खँ ल्हायेगु खःसा, फसिल फ्युल यक्व दुकयाः सरकारं यक्व धिबा दय्काः सरकारं चाहिँ थःके चाहिँ नेसनल कफर धाइ नि, राष्ट्रिय सम्पत्ति के चाहिँ यक्व धिबा दय्के माल। मखु, कन्हय्‌यागुपट्टि दिं नं स्वयेगु, झीसं चाहिँ क्लाइमेट चेन्जयागु पोइन्ट अफ भ्यू नं स्वयेगु, झीगु चाहिँ थ्व कार्बन फुटप्रिन्ट झीसं चाहिँ क्वकाना यंके माःगुपट्टि दृष्टिकोणं स्वयेगु खःसा चाहिँ इलेक्ट्रिकल वने माल। आः छिं धयादी थें विदेशय् ला थुलिमछि तयारी याये धुंकाः तिनि वइ धयादिल। नेपालय् चाहिँ जितः इलेक्ट्रिक भेहिकल सम्बन्धी जिं चाहिँ धायेमाःसा छु धाये धाःसा नि, थुइत चाहिँ उलिमछि यक्व चाहिँ फसिल फ्युलया भेहिकलत थें जाःगुपट्टि इन्फ्रास्ट्रक्चरत म्वाः। छगू हे जक इन्फ्रास्ट्रक्चर चाहिँ स्यूपिन्सं नं मस्यूपिन्सं नं छु धाइ धाःबलय् चार्जिङ स्टेसनत यक्व हे माःगु खः, चार्जिङ स्टेसन हे मरु झीथाय्, चार्जिङ स्टेसन हे मरु, charging station doesn't mean that व चाहिँ पेट्रोल पम्प थें जाःगु, ग्यास स्टेसन थें जाःगु मखु, charging station is different। Charging station धइगु थ्व प्राइभेटली चले गाडी गइच्वंपिन्सं चाहिँ 4 न्हुइ 5 न्हुइ छकः थःथाय् छेँय् बहनी चाहिँ चान्हय् चार्ज यायेगु खः, that is not a big thing। थ्व खः। अले रिपेयर एन्ड मेन्टेनेन्सया सम्बन्धय् धायेमाःसा, फसिल फ्युलया गाडी चाहिँ 18,000 पार्ट्स दइ, वेयरएज इलेक्ट्रिक गाडीतय् 5000 जक दइ। 18,000 भर्सेस 5000। व नं वेयर एन्ड टेयर धइगु एकदम कम जक जुइ, इन्जिन धइगु हे मरुपट्टि चिज हे छु धइगु का, मोटर धइगु खः, चार्जर धइगु खः, ब्याट्री धइगु खः, मखु ला, थ्व हिसाबं खः। नेपालय् चाहिँ, नेपालय् इलेक्ट्रिक भेहिकल छाय् मदय्केगु ले धइगु खँ नं जुइफु, तर नेपालय् दय्केबलय् चाहिँ झीगु quantity requirement, quantity production, quantity demand स्वयेगु खःसा, तक नं थ्व नेपालय् दय्काः फाइदा जुइ धकाः चाहिँ दय्के धाःपिं ला दु, दय्कूपिं चाहिँ मरुनिगु कारणं यानाः नि, झी उमिगु साइकोलोजी उखुन्हु थुइके ने। खला, मथः जुइमाः का। अले, उ खः। थ्व थथे जूगुलिं नि, जिगु विचारय् चाहिँ थ्व क्लाइमेट चेन्ज लिसे सम्बन्ध दुपट्टि खँत गु खः, थ्व इलेक्ट्रिक भेहिकलत नं खः धकाः जूगुलिं नि, इलेक्ट्रिक भेहिकलत प्रमोसन यायेगु लागि झीसं गुलि नं याये फु खः, यायेमाः धइगु खः। थुकी सरकार पोजिटिभ जुइमाः। थ्व चिचिगु गाडीत जक मखु, जिं धाधां वनेबलय् अले जक धायेमाःगु खः, आः हे धाये। थ्व आः थुंकन्हय् चाहिँ पब्लिक ट्रान्सपोर्टेसन मखु, प्राइभेटली ओन्ड चिगु गाडी, मध्यमयु गाडी, एसयुभी, जिप, अज्याःगु अज्याःगु गाडी ला झीथाय् थौंयु दिनय् 11 रो गाडीत चले यानाच्वंगु दु नेपालय्। इम्पोर्ट जुयाः नं चले याःपिन्सं उलि चले यानाच्वंगु दु। वेयरएज पब्लिक ट्रान्सपोर्टेसन धकाः धइगु बसय् ल्याखा ग्वःसा, 30 गः बहसय् चले यानाच्वंगु मरु, छि ढुक्क जुयाः न्यनादिसँ, 30 गः जिं भचा कम धाल, 50 गः बहसया हाराहारी जक चले यानाच्वंगु दइ। शाहजहाँ हाइटपट्टि साल 40 गः बहस, मिनी बहस खः व, 40 गः बहसय् 8 गः 10 गः जक चले यानाच्वंगु दु, मेगु चले मजू, मेगु सुन्दर यातायात धाःगुलिं चाहिँ 10 गः ति चले यानाच्वंगु दु। अथे थ्व 11 सिटर भ्यानत चाहिँ 150 गः चले यानाच्वंगु दु थ्व देशय्। व हिसाबं खःसा पब्लिक ट्रान्सपोर्टेसनय् इलेक्ट्रिक भेहिकल दुहां वये हथाय् जुयाच्वंगु दु। वइच्वंगु मरुनि, व्यापारीतय्सं चाहिँ थ्व थःगु हे हिसाबं हयाच्वंगु, हइच्वंगु दु, मियाच्वंगु दु, व चाहिँ थःगु थासय् दु। थुकी झीसं याये फइपट्टि छु धायेबलय्, थुकिया एडभोकेसी झीसं यानां तुं च्वनेमाः। छिकपिन्सं पिने च्वनाः नं यानादिसँ। जिपिं थन हे च्वनाच्वनापिन्सं नं याये वये जुइ, यानाच्वना वये दु। छिकपिन्सं चाहिँ यानादीपट्टि मोरल सपोर्ट चाहिँ ज्या वइ। Thank you. छितः थन न्ह्यसः न्यनादीगु निंतिं यव श्रेष्ठजुं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। यव श्रेष्ठ। हजुर। ज्वजलपा। ज्वजलपा। यव श्रेष्ठ यलं खः। यल, हजुर, हजुर। माइक्रो, जिं नं थ्व माइक छु बस धाइदिल, थ्व पाटन ध्वाखां जोरपाटी तक चले जुइगु इलेक्ट्रिक साझा बस जिं नं गया। हजुर। एकदम सुविधाजनक। अले जि थौंने दोलखाय् वनाबलय् दोलखाय् नं माइक्रो बस चले जुयाच्वंगु दु का। थ्व इलेक्ट्रिक माइक्रो बस। थनंनिसें वनीपट्टि खः। हजुर। गनंनिसें वनीपट्टि, दोलखाय् जक चले जू कि थनंनिसें चले जू? दोलखां चरीकोट गयो का। ए, हजुर, हजुर। अले उमिसं चाहिँ काठमाडौं वया, व काठमाडौं वया, रिजर्भ नं वया, बांलाक चले जुयाच्वंगु धाल, ट्याक्सी नं दु, खन। आः थ्व प्राइभेट ला भचा यक्व हे दत, थ्व खुसिया खँ खः, आः ढिला चाँडो दइ। थ्व इलेक्ट्रिक भेहिकलया सवालय् मखु कि छुं नां न्यनागु ला यक्व हे दत मखु ला। तर थौं चाहिँ डाइरेक्ट थ्व जुमय् नापलाये खन, तसकं लय्ताल। जितः चाहिँ छिनाप नापलाना थ्व छलफल याना, एडभोकेसीया लागि न्ह्यज्याके मास्ति वल का। अले जि चाहिँ थ्व इन्भाइरोमेन्ट रिलेटेड खँ ल्हानागु चाहिँ ज्या यानाच्वनागु आधारय् जिं चाहिँ थ्व इन्भाइरोमेन्ट खँ ल्हायेत्यनागु इलेक्ट्रिक भेहिकल सियां। थ्व 20 दँ दये धुंकल, थ्व चाहिँ बायोग्यास, थ्व वाटर रिचार्ज, ग्रिन रोड, छु छु याना, लगे उके ज्या यानाच्वनागु। किसान व समुदायं डाइरेक्ट बेनिफिट चाहिँ उमित व थ्व पिसाब खेती, पिसाब मल तया खेती याइबलय् उकी की लगे मजू, बजारय् टेस्ट अप्वः दु धकाः उयो सामान बिके जू, उत चाहिँ फाइदा जू। तर नं थ्व खेती जिमिसं कन्टिन्यू याके मफुत का। अले बायोग्यास नं थ्व टोइलेट व गोबर डाइरेक्ट तया गोबर ग्यास यानाच्वं, युज यानाच्वंपिसं एकदमै फाइदा कयाच्वन। तर उइत नं कन्टिन्यू याके मफुत का। अले थ्व लः रिचार्ज याना गुइँ जुल, बुँ सिथय् जुल, झीसं लः रिचार्ज याना, जस्तै थ्व क्वय् पाखाबारी जुल, जंगलं क्वय्सं छौ समतल थाय् दइ नि, देउराली, देउराली थाय्। हजुर, हजुर। अन रिचार्ज याके बियाबलय् उइत चाहिँ अफ सिजनय् व खेती यात एकदमै फाइदा जुल का। थ्व छुं हे फुक्क फाइदा जुयाः नं थुइत कन्टिन्यू याके मफुत छु। उमिसं स्यू, थुकिं चाहिँ जिमित एकदमै फाइदा जुल धकाः, तर कन्टिन्यू याके मफुत। जिपिं ला कायल जुइ धुन। अले जिं चाहिँ आः थ्व सुइत दोष ब्यू मखु ला। झीगु चाहिँ थ्व कमजोरी, सरकारय् ला दिमाग दुपिं मनूत ला थाय् हे मखु, उकी काइ नं मखु, मखु ला। व ला झीसं रेडिमेड सि हे सिल। आः झीगु पहलं याइबलय् थ्व चाहिँ सरकारी पोलिसी, सरकारी सुविधा हया याके माली वा जनचेतना बढे याये माली। छु कारणं थ्व चाहिँ न्ह्यज्याके बांलाइ? छु चाहिँ अनुभवय् जक न्यनात्यनागु का जिं, अनुभवय् आधारय्। ज्यूपट्टि न्यनादीगु पल्ट टाइम खः। पब्लिक प्रेसर दु, वनेमाः। छाय् वनेमाः धायेबलय् नि, जिं छितः, व छिं विभिन्न किसिमया प्रविधि चले यानाः झीसं चाहिँ फाइदा कायेगु दु धाःसां नि, नेपालय् कृषिया खँ ल्हायेगु खःसा कृषक गबलें नं फाइदा मदु। न्हापा न्हापा ला खः जुइ, आःया टाइमय् नि। छि तरकारी व अन्न निसें कयाः तु पिउपिन्सं तु, सुगर केन पिउपिं यात बांलाःगु ज्या याःगु दु, तर इमित फाइदा मदु नि। छिं मेगु छगू नं हानं न्यनादिसँ। गुलिखय् थासय् बुँज्या यायेगु स्वयाः मयाःबलय् नि नोक्सान मजू, फाइदा मदु मखु, नोक्सान मजू। न? व चाहिँ खः। हला। आः छि छगू पार्ट जुल का, छगू गुलि टेक्नोलोजी खँ खः नि। टेक्नोलोजी झीसं चाहिँ एप्रोप्रिएट झीत छु खः, गन थाय् लाक छु एप्रोप्रिएट खः, व चले यायेगु खः। जि व थाय् अनुसारं फरक जुइ, छु व्यवसाय अनुसारं फरक जुइ फु, होला। जुल, थ्व जुलिं नि, थ्व बायोग्यास, बायोग्यास बांलाःगु चिज खः। दकलय् मध्ये बांलाःगु ला बायोग्यास धाःसां ज्यू। अझ बायोग्यासं ला कृषि याइपिनिगु लागि ला मल नं दइपिं नि। दक्वं चिज थ्व ला ट्रिपल फाइदा। हजुर, वेस्ट दक्वं अन तये जिल। एग्रिकल्चर वेस्ट नं तये ज्यू। गुलिखय् तये मज्यू नं दु। होला। अब टोयलेट नं ज्वरे याये ज्यू, दक्वं याये ज्यू, छिके ग्यास वल। ग्यास फाइदा जुल। उकिं चाहिँ छित मल बी, खला, नाइट्रोजन अप्वः दुपिं मल बी, व नं फाइदा जुल, खला। चिधंगु नं जुइ फु, तःधंगु नं जुइ फु, 4000, 5000 घनमिटर नं बायोग्यास त नेपालय् स्थापना यानाः चले यानाच्वंगु दु। उपिं थःत नाफा मरु धाइ, मतलब मल नं मियाच्वंगु दु, ग्यास नं मियाच्वंगु दु नि, खला। चिचिधंगु छेँ खाइत गाःगु ति नं बायोग्यास प्लान्ट चले जुयाच्वंगु दु। तर मनूत भचा शौकिन गन थाय् लाक जुल धायेबलय् नि, थ्व एलपीजी चले यायेगुपट्टि अःपुबलय् नि, बायोग्यास त संकीपिं तक हे मरु धकाः चले याये मते धकाः छु। बायोग्यास तयेत ला गोबर फोहोर तये धुंकाः ला लः तयाः संके माल नि। संकेत मनू हे मरु धकाः नं मयाइपिं नं दइबल का छु। खला। उकी सट्टा एलपीजी चाहिँ थ्व चाहिँ रिमिटेन्स लिसे, फरेन इम्प्लोइमेन्ट लिसे सत्तीपट्टि खँ खः। सम्बन्ध दुगु खँ खः। अझ नं खँ नं वल। आः छिं मेगु थ्व इलेक्ट्रिक गाडी गय्‌दिया धइदिल नि, जि यक्व मगया। खला। अले थ्व चरीकोट नं चले जू धाः। दकलय् अप्वः चले जूपट्टि चाहिँ थ्व बिपी हाइवे सिन्धुली चले जूपट्टि राजमार्ग चले जू। अन 100 गः अथवा अप्वः हे चले जू जुइ, तर चिग्वः का छु। अब लँया लागि चाहिँ व ठिक हे जू। तर तःधंगु लँया लागि व ठिक जुइ मखु। हला। तसकं ब्वाँय् बी वनेमाः, यक्व मनू छकलं ट्रान्सफर यायेमाः, थासय् चाहिँ व चिग्वः हे जुइ। अथे जूपट्टि छगू चाहिँ बांलाःगु हे अभियान हे थें तुं वयेमाःगु दु। पब्लिक ट्रान्सपोर्टेसन उलि इलेक्ट्रिक वइपट्टि खँय् चाहिँ नेपाल सरकार उलि उदार खने मरु नि, दकन लगे जू नि। विभिन्न खँत दु, आः थ्व लिपा खँ ल्हाये। आः छितः चाहिँ जिं सम्पर्क च्वने फुसा, जिके दुपट्टि विचार त छितः चाहिँ ज्या वये फु, झीसं चाहिँ सहकार्य। हजुर। ज्यू, मेसेज नं च्वये दु। हजुर, जिगु नम्बर त कयादिसँ, नापलाः व्यवस्था याये। अले हजुर। छितः माःपट्टि जिके दुपट्टि खँत जिं रेकमेन्ड याये फु। जिं सजेसन याये फु। छु कन्ट्याक्ट नम्बर कयादिसँ। हजुर। जिं च्वया छ्वया। ए, ज्यू, हस्। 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 हस्, यक्व यक्व धन्यवाद, हस्। अथे दाइत न्ह्यसः न्यनादीगु निंतिं द्वारिका राजभण्डारी दाइनं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। भचा हाकनं न्ह्यसः तयादीत इनाप याना। द्वारिका दाइ। द्वारिका राजभण्डारी। द्वारिका दाइ। का। ज्वजलपा का। लुमनियु खः ला? लुमनि जे वया लुमंच्वनागु का। छिगु दाजु नं लुमंच्वनागु का। जि दु नि। हजुर। जि छिगु पुरा खँ न्यने मफुत हला, जि पिने। हजुर। स्वास्थ्य कारणं जि न्ह्यले लात। अले आः जिं छकू छु धायेत्यनागु धाःसा, नेपालय् चाहिँ छु सालय् खः व धाये मफुत हला, जि हेरे धायेबलय् हला। अनि मोरक्कोम्ह कृषि मन्त्री, हजुर। WHO या रिकमेन्डेसनय्, WHO ला कि छु ला व न्ह्यासा, व इन्टरनेसनल एजेन्सी। FAO। FAO रिकमेन्डेसनय् वइत चाहिँ नि बायोग्यास दनि छि। हजुर। चर्बी। हजुर। चर्बी चाहिँ नि, अथे ग्यासय् परिणत याकेगु, भुतुलिं नं छ्याकेगु, चिम नं, मत नं छ्याकेगु, मत नं छ्याकेगु। भुतुलिं ज्यू। छ्याकेगु। व योजना, यो अन, थ्व योजना चाहिँ नि सफल जू। मोरक्कोनिसें वइत रिकमेन्ड यानाः नेपालय् छ्वयागु का, हला? हजुर। जि चाहिँ नि विशेषज्ञ जुया मखु कि, यो भाषा, जिं वइत व फ्रेन्च नवइम्ह हला। वइत फ्रेन्च ट्रान्सलेट यानाः धायेमाःगु जुया, अले अफिसं जितः छ्वयागु का। वइत यंकाः चाहिँ नि झी पोखरा जुया, पोखरां चाहिँ नि अथे पाल्पा न्यूलय्। हजुर। अर्जुन चौपारी दु नि कास्की। अर्जुन चौपारी। चौतारी, अर्जुन चौपारी, चौतारी। अर्जुन चौपारी, अन ओभरनाइट निन्हु स्वन्हु च्वना, वइत अन चाचाहिका, फुक्क गां यंगु का ले। व थासय् जिं नं खनागु छगू गां, आः तक नं जिं लुमंके अर्जुन चौपाया व थें ला। फुक्क छेँ दु नि, ग्वथय् उ चाहिँ सायुनिसें कयाः मनूया नं फुक्क मल हला, अले उबलय् नं न्यनागु जि पिसाब। अले छथाय् ला पिसाब नं अलग यानातःगु नं खनागु जि। अले व फुक्क वइत अब्जर्भ यायेत यंकागु का। हला? अले अन गाविसय् उबलय् अथे छगू गांया चाहिँ नि, अन आमा समूह, छु छु समूह धाःगु नि। हजुर, हजुर। अन के अथे। व फुक्कया चाहिँ नि, जिं वइत अनुवाद यानाः कनेगु का। थथे जुजुं, थथे जुजुं धकाः धयागु खँ। व लुमंसे वया, छु अथे नाप सम्बन्ध। खः। आः, छु बायोग्यास टेक्नोलोजी इम्प्लिमेन्ट यात नि। मनूत ल्याय्म्हपिं बल्लाःपिं विदेशय् वन अथवा शहरय् वन, अन छेँय् चाहिँ फोहोर तये धुंकाः, गोबर तये धुंकाः, फोहोर वने धुंकाः, लः तये धुंकाः संके माःनि। संकेत तक नं मनूत मन्त छु। थ्व दक्व थासय् धइगु मखु जे। हजुर। पार्सियली, हला। अज्याःगु खँत नं वल। अझ नेपालं चाहिँ बायोग्यास टेक्नोलोजी त नि, अफ्रिका, कम्बोडिया, भियतनामय् यंकूगु। आः नं नेपालय्‌पिं एक्सपर्ट आः नं ज्या यानाच्वंगु दु। आः नं वनाच्वंगु दु। सिल्भियाजी, आः नं नेपालय् बायोग्यास एक्सपर्टपिं, रिन्युएबल एनर्जी एक्सपर्टपिं, अफ्रिका, भानुआतु, कम्बोडिया, भियतनामय् ज्या याः वं। इभन बंगलादेशय् नं वं। आः नं वं। तर आः झीथाय् चाहिँ ल्यूने लात, मतलब छिं धयादी, झीथाय् चाहिँ जनशक्ति मदया चाहिँ ल्यूने लात। जनशक्ति सिबें नं झी एक्सपर्टाइज नि। मखु, मखु, छिं धयादी कथं व ग्यास संकेत हजुर, हजुर, खः। जनशक्ति अन्तक ज्या हुन का। दक्वं विदेशय् ध्यबा कमाय् अःपुल, देशय् ध्यबा कमाय् यायेत इम्प्लोइमेन्ट अपर्च्युनिटी तसकं कमजोर जुल। अब व कमजोर जूगुयात नं समाधान छु धायेबलय् नि नेपालय् एग्रिकल्चर त दु नि, एग्रिकल्चर नं माःगु छु धकाः धायेबलय् इरिगेसन। होला। इरिगेसन नं दु नि, रिन्युएबल एनर्जीया हेक्टर त, लाखौं हेक्टर त बाँकी दनि, अझ याये ज्यूपति दु। अपिं दतकि गय् जुइ धायेबलय् नि छु। मनूत पिहां वनीगु नं थन हे च्वनीगु इच्छा अप्वः याये फु। छाय् मनूत इङ्गेज नं जुयाच्वनी, बिजी नं जुयाच्वनी, आम्दानी नं जुयाच्वनी। अले थ्व कारणं यानाः नि, थ्व इम्प्लोइमेन्ट अपर्च्युनिटी व इकोनोमिक इम्प्याक्ट थुलि जुइकि विदेशय् वनीपति ह्वल याये माल, ह्वल याये माल धकाः व प्रधानमन्त्रीं नं मन्त्रीपिसं भाषण यानाः जक जुइ मखु छु। छिकपिसं, जिं धाये म्वाः, छिकपिसं बांलाक वाःचाः। होला। त सल्युसन जिं थन थाय् ला खंके। छिकपिन्त नं जिं सल्युसन जिं थाय् खं नि धकाः जिं निवेदन याये। जिगु खँ थुकथं खः नि सा। Thank you, दाइ। पूर्ण दाइ, थौंया ज्याझ्वलय् आः छिं मूवंगु ई बियादिल, थःगुपति विचार त तयादिल, नापं छिं थःगु विचारया माध्यमं पक्का नं अझ नं थ्व रिन्युएबल एनर्जी निंतिं एडभोकेट यानाच्वनादी धकाः भलसा कासें थौंया ज्याझ्वलय् मूवंगु ई बियादीगुलिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। ज्वजलपा। छितः नं यक्व सुभाय्, मौका बियादिल। ह्वःताः चूलाकादिल। नि, दर्शकसित जिं खँ ल्हायेखना। पूर्णजी, छिगु दाजुयात लुमंकाच्वंगु दइ नि। हजुर। खँल्हाबल्हा जू जुइ नि। मजू ला? हस्। हजुर। थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के त्यना। ज्याझ्वलय् ब्वति कयाच्वनादीपिं नापं फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः विशेष यानाः झीसं वातावरण चिन्तकलिसें च्वमि भाजु पूर्णके रञ्जितकारजुलिसें खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा ज्याझ्वः थन हे क्वचाय्के त्यना। सुभाय्, ज्वजलपा।